Welcome to my YouTube channel, my name Suraj Kumar Sahu. मैं छत्तीसगढ़ के छोटे से रायपुर जिले का। अपन कंटिन्यू संगवारी हो। तेरी भैया आ गए रे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नए ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप सब? उम्मीद करत हो कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी, मैं भी ठीक हूँ। संगवारी, अभी मैं नहाए नहीं, सुबह बज चुके हैं 9:30। अब एती बर मोर भाई देखो, ये देखो सूरज ह का करथे, अपन चांदी चांद ला साफ करत हे। कामे का का डाल के साफ करत हे रे? का का डाले हस? निरमा, कोलगेट, नींबू साग। नींबू? साग। है? नींबू साग रे, खट्टा वाला। और शक्कर। चल साफ कर, 10-15 मिनट हो गए साफ कर। मैं नहानी हूँ संगवारी, कैसे दिखत हूँ मैं यहाँ अजीब से, है ना? तो चलो बने रहो आज के ब्लॉग में कंटिन्यू। चमकीस हव, देखो चमक के। ऐसने करके साफ कर सकते, एकदम ज्यादा काला पड़ गइस। अरे ती यहाँ मोनू मन स्कूल जावा संगवारी हो दे। मोनू एती देख तो, हाय करना। स्कूल जात संगवारी हो, मोनू बुलाए ला है मनीष ला, मनीष ला बुलाए ला है। अउ इतना करिया हो जैसे मैं 2 मिनट बाद घसता था, नहीं घसते मन लगे थे, लेकिन लगे रहो जो करना है, मतलब ओकर बोले के मतलब मैं बतात हूँ कि एकदम काला हो गइस चैन ह, त एहे में का कथे साफ करत हे, त एक कनक मेरा साफ ही नहीं होइस हे, 5 मिनट से कोशिश करत हे, साफ ही नहीं होइस हे, आधा घंटा हो गया वैसे ही करत करत, त पूरा चमक गया। त ये बोलत हे कि कोई भी चीज ला करत हे तो कोशिश करते रहो, सफलता जरूर मिलही। जैसे कि अपन छोटे से सीख देवत हस ना रे। छोटे दिमाग वाला आदमी। छोटे से सीख देवत संगवारी हो, मैं नहाने अभी, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। हमारा अनपढ़ आदमी संगवारी हो, ये पढ़े लिखे हे। कुछ भी बोलत वाली, अब हमन काला जाने। संगवारी हो। गरीब आदमी चूल्हे खाता है। तो जो है 9:30 बज चुके हैं और मैं यहाँ अभी मोर घर के थोड़ा बहुत काम बचे, पोछा ओछा लगा के अभी फैला के रखे पूरा संगवारी, देख सकते हो आप। नवा ब्रश लेके लाए करना फिर। और नवा वाला ब्रश में संगवारी हो, ये कोलगेट सब में मिलथे ते वाला नया वाला ब्रश में चैन ला घसा दो पूरा है, एकदम हरामी संगवारी हो यहाँ। तब पूरा फैला के रखे निरमर में, यहाँ दे बर्छी बने पूरा गंदा गंदा भी है, मतलब पूरा साफ करूँ, साफ करूँ संगवारी अभी मैं यहाँ। तो जो है आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। अगर नवा संगवारी जुड़े हो मोर चैनल में, मोर वीडियो देखत हो तो मोर चैनल ला, हाँ, एकरो नवा ब्लॉग आही से कि बोलथे बनाहूँ, से कि बनाए लेकिन एडिट नहीं करे है। नवा संगवारी मन ह का कथे जुड़े हो मोर चैनल में, वीडियो देखत हो तो आप मन ह जो है चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर लू। संगवारी आज खिलेश मन स्कूल जाथे, चल खिलेश कौन सा क्लास में बता। एकदम हरामी टूरा भाग गे, एक वीडियो डाल दे, तेकर सेती भाग गे क्लास वाला। गुस्सा हा रे। हाँ ले चल बोल, का बोलत हस? जय जोहार संगवारी हो, मैं 10वीं क्लास पढ़ता हूँ। मोर नाम खिलेश कुमार साहू है। प्यार व्यार के चक्कर से मत पड़ो भाई हो, तुमन हा धोखा खा के एक बार हो गए। एक गाँव तो जय जोहार, जय श्री राम। एक ठो तो फोटो खींचा जरूर। जय श्री राम। ए बने संजोर में आना रे। अब एती देखो यार, दूसू भागत हे। लात हो, लात हो। ए मनीष ला देखो, जूता पहिनत हे बे, काला जूता चलथे, व्हाइट जूता पहिनत संगवारी हो। ये दे, ब्लैक जूता चलथे स्कूल में, अउ व्हाइट जूता चलत हे। ए हा पहिनत हे बे व्हाइट जूता ला। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में कंटिन्यू, मिलथन आप मन से। अउ यहाँ दे बेचारा चप्पल पहिनथे, वहाँ तो चप्पल ब्रांड के 5550 चप्पल संगवारी हो। मैं ऋतिक बोला खाना भाई को A1 A1। नहीं खा जाए स्कूल स्टूडेंट मन हा। संगवारी देखो बेंदरा हमर परछी, मतलब परछी आगे दे सीढ़िया कर बैठे हे। बाबू इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। देखो संगवारी कैसे देखत हे, आदमी बोलथे त आँख ला खिसोड़थे एकदम। ए दे अपन पिल्ला ल धर के बैठे हे यहाँ दे। यहाँ कैसे करत दादा? भगाना टुरा वाला। मम्मी, मम्मी, इति आत हे। अपन लइका ल कैसे धरे भाग गे। संगवारी हो, मैं नहा डरे, जस्ट नहाए हो। अब ये देखो सूरज ला कैसे करत हे, गाड़ी पूरा यहाँ दे लाल हे, घर अंदर चावल लइसे अभी। ई दई, ये चावल लइसे बे संगवारी हो, त गाड़ी पूरा घर अंदर नान ले हे टुरा हा। अब मैं जस्ट नहाए हवं। ये देखो कैसे करत हे ना। कहाँ जात हस रे? चल, कुछ बोलना चाहत हस? कुछ बोलना चाहत हस बे? हाँ ना, कुछ नहीं करना है, तोला बस मोबाइल धर बस। संगवारी हो, जलथे टूरा मोर से, है ना, बहुत ज्यादा जलथे। तेखर सेती कतनो काम करे तब कामेच नहीं करे कि बोलथे, लेकिन मैं करथों संगवारी हो काम, भले ब्लॉग में ज्यादा देखा नहीं पाओं, लेकिन बहुत काम करथों। तो संगवारी हो, चलो मिलथन आप मन से, अभी खाना वाना खाबो। ओकर गाड़ी के आवाज देखो, कतना कमीना टाइप के गाड़ी चलाथे तेला। राइडर नो हे, राइडर नहीं कहा, वैसने मन अच्छा पूरी दिखे। So hello guys, हम लोग कल जा रहे हैं जगन्नाथपुरी। संगवारी हो, मस्त ठंडा ठंडा हवा चलत हवे। अउ का कथे ना, आज मौसम हा थोड़ा थोड़ा धूप, थोड़ा थोड़ा बदली हवा, मस्त हे। लेकिन 2-3 दिन से पूरा एकदम ज्यादा धूप रहिस हे, गर्मी में हालत खराब हो गई दिस हवय। अउ आज फेर देखो, फेर धूप होवत हे। होवय भाई, हालत खराब एकदम, कैसे संगवारी हो, तो ये लड़की ओवर बोलत हे, एकर चैनल ला सब्सक्राइब मत करो। नहीं संगवारी, सही में गर्मी में दिमाग खराब। देखे हो आप मन ब्लॉग में कैसे मैं बना रहे, पूरा पसीना पसीना हो गए रहे। रूम में रहे, पंखा चले, तेकर बावजूद एकदम गर्मी चल कर से मन झूठ बोलते संगवारी हो, मोला बदनाम करे कोशिश करते। पंखा चालू करके सूते रहते मैं झूठ नहीं बोलत संगवारी, कुछ काम नहीं करे, आप मन देखा संगवारी हो, एकदम सही से कुत्ता देवार का बिना सुअर कहीं के से दिन मजबूर है। मत ना रे, डालहूँ ब्लॉग में, देखबे रे कुत्ता, मत ना रे कमीना, छोड़। मन ब्लॉग में संगवारी, हमर मुक्कू भाई संगवारी हो, काम में गे हे मुकेश, ते आ जाही तब दिखाहूँ आप मन ला। काम में गे सब एक हफ्ता हो गए, त आज जो है वह आवत हेवे, त दिखाहूँ आप मन ला, आही तब। अउ जो है दोपहर में आही हमन हा रायपुर गे संगवारी हो काम में। त संगवारी हो, मैं बनाहूँ अभी रील्स, है ना, मैं अभी रील्स बनाहूँ संगवारी हो, जेखर कारण से परेतिन असन बाल ला बगराए हो, छिदराए हो, का बोलथे त इसने संगवारी हो। तो अभी जो है मैं रील्स बनाहूँ। अउ संगवारी हो, चलो संगवारी बने रहो ब्लॉग में, कंटिन्यू। आप मन हमर घर में लड़ाई झगड़ा चलत हे, आप मन कमेंट में जल्दी जल्दी बताओ, जल्दी जल्दी अच्छा अच्छा कमेंट करो संगवारी हो। तो hello guys, welcome to my YouTube channel, my name is Suresh Sahu. मैं छत्तीसगढ़ के एक छोटे से बने रहो ब्लॉग में, अपन कंटिन्यू संगवारी हो। ते भाई आ गए रे। ते भाई आ गए।